हो कौन त हो ताकत बाटे आर्मी मन तोहर AK-47 के गोलिया में कौन त हो डर बाटे और आतंकवादी तह से कापे तहर हो ई आर्मी के वर्दिया में कौन त हो ताकत बाटे कौन त हो ताकत बाटे हो आर्मी मन तोहर AK-47 के गोलिया में कौन त विटामिन बाटे हो आर्मी मन तोहर बोलिया में।